हमर गांव म दुर्गा मढ़ा हे, मैं दुर्गा देखे गे रहें, अउ मैं मोर दोस्त ल फोन करें, "हेलो, हरे कहाँ हस? आ ना दुर्गा देखे रे, महूँ आए हवं।" त का कहत हे, "मैं नइ आवं बे।" "अरे आ ना रे, बढ़िया बढ़िया झांकी आए हे रे।" "मैं नइ आवं बे।" "अरे आ ना रे, मस्त मस्त टूरी आए हे।" ओई दे साला कुकुर कस दौड़त पहुंच गे। आखिर हम टूरा मन के दिमाग ल मैं कथंव, आखिर टूरी मन से का बात तेकन लगाव हे? कतको धूर मारथे तभो ले वाईफाई कनेक्ट हो जाथे बिना पासवर्ड के। तहाँ देखे गिस हे मेर दुर्गा, त कइसे बइठिस हे भाई? अब अइसे के टूरी मन बइठे हे, अउ ये बगल में अइसे टूरा मन बइठे हे, अब एला देखत नइ बनिस, त ओकर आगू में जाके अइसे के देखत, मतलब कनेक्ट करत हे वाईफाई, समझ रहे हो? अरे टूरा हो, मोर दोस्त साले हो, सुधर जावा रे, ओको दिन असने कनेक्ट करे के चक्कर में ऊपर कनेक्ट हो जाए, चाट के चले जा। तभो ले हमर मजा हे, हम करी बरा झोंका के खाबो, दू पन्नी झोंकाबो, हमर बेस्ट फ्रेंड रेजगा देख ठऊ दे।